जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर चैनल मेघा व्लॉग में आप सभी के स्वागत है। त संगवारी हो, आज के व्लॉग में वैसे तो कुछ स्पेशल नहीं है, बस मैं ये बताए बर आहूँ कि अब से मोर वीडियो मोर ये वाले चैनल में देखे ला मिलही ना बेटू। हाँ, अउ तक छह दे रेती में कैसे खेलत हे, हमन भी छोटे रहेन त संगवारी हो सेम ऐसे ही बचपन में बहुत खेलन ना। दादू, ताली बजा दो तो ना। अउ एहा बहुत मस्ती करत हे अभी। अउ तक्षक ना दांत आगे त कुछ भी मुंह में लेगथे संगवारी, बहुत ध्यान दे लगथे। अब एहा दे रेती में खेलत हे। अउ संगवारी अक्सर आप मन, चुप ना बेटा, एक कन, अरे, अक्सर आप मन देखे हो कि अब के लइका मन ह मोबाइल में गेम खेलना, नहीं तो वीडियो देखना, ये सब में। अउ मतलब हमर मन के जनरेशन में हमन मस्त खेल कूद ये सब में इंटरेस्ट लेवन। चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर दू, ताकि मोर वीडियो आप मन के नोटिफिकेशन जरूर पहुंच सके। तक्ष भी व्लॉग बनाहूँ कहाथे, बनाबे बेटा, बड़े हो जा फिर। अउ तक्षक अभी दांत दिखा दे तो, के ठक दांत है। ए रे, टी, टी, अभी रेती में खेलत रही, देख सकते हो, हमर घर के बाहर में रेती है। अउ मोर बारे में आप मन ला जो भी जानना है, आप मन बहुत कमेंट करथो कि शादी वाले बात में करथो जी, त आप मन के शादी, आप मन के घर में का नी हो हे भाभी, आप मन के पढ़ाई कितना है, आप मन के एज कितना है, अगर ये सब बात, अउ कहाँ रहिथो, त आप मन ला ये सब बात जानना है, त आप मन ह कमेंट बॉक्स में कमेंट करहू, जे जे, मतलब मैं सबके रिप्लाई करहूँ भाई। त संगवारी हो, अब देखथन कि कितना कमेंट आथे, अउ नेक्स्ट वीडियो में आप मन ला जितना भी क्वेश्चन करहूँ, ओकर आंसर आप मन ला जरूर मिलही। बाय बाय।